हर भवरवा के तोहरा संग जाई भवरवा के तोहरा हो भवरवा के तोहरा संग जाई दरवाजा पर केहू का ओइला में सोहर मंगल गावे कमाली की धरती के नियम हो आवे के समय सब लोग जानता जे हे दिन के बबुआ चाहे बबनी के जन्म होई लेकिन जाए के समय केहू नहीं के जानो के कहां चल जाई कब चल जाई एकर कोनो गारंटी नहीं आवे के बेरिया चार सब कोई जानला दुआ जब बाजेला बधाई बधाई दुआ जब बाजेला बधाई जायत बरिया हर कोई न जाने जायत बरिया कोई न जाने हंसल पेला जाई भवरवा अरे भवरवा के तोहरा संग जाई विश्व विजेता सिकंदर जब मरने लगा अपने मंत्री से बोला कि हे मंत्री मेरे अर्थी पर मुझे ले जाने के बाद मेरे दोनों बाहों को बाहर निकाल देना क्यों क्यों ताकि दुनिया के लोग देख सके कि विश्व विजेता सिकंदर भी आया था तो खाली हाथ आया था और जा भी रहा है तो खाली हाथ जा रहा है लेकिन मालिक ना ही हमने खाली हाथ आईले ना ये जैसे खाली हाथ जाइले हमारे माँ के स्तन में दूध उसी समय आता है जबकि हमारा जन्म होता है हमारे माँ के स्तन में दूध उसी समय आता है जबकि हमारा जन्म होता है तो हम आते हैं तो अपना भोजन लेकर आते हैं और जाते हैं तो क्या लेकर जाते हैं क्या अच्छाई बुराई नेकी बदी स्वर्ग नरक यही ज्यादा स्वर्ग नरक ऊपर ना मिले मालिक केहू अगर मर गइल बा आ ओकरा नाम पर 10 गो लोग आंसू बहा दिहलस अफसोस क दिहलस बुझियो आदमी के स्वर्ग हो गई आ एक आध गो आदमी बारे के मरला के बाद लोग कहले कि जाए तो धरती के बोझा खत्म भइले तब बुझी के उनका नरक भइल अरे तडे हरी पकड़ के मैं हरी रोवे बाह पकड़ के भाई रे भाई बाह पकड़ के भाई हरे दे हरी पकड़ के हर में हरी रोवे बाह पकड़ के भाई हो भाई बाह पकड़ के भाई बम बहादुर सिंह जी बरौली 7 से हमारा जिला परिषद के उम्मीदवार बानी मलिकार की तरफ से 500 रुपया के आशीर्वाद भइल बा पौल लगी करो आशीर्वाद के कामना पद प्रतिष्ठा में 4 चांद लागे भगवान से यह कामना करो जय हो
हमारे पवन भैया के बड़े भाई राजेश भैया फौजी 501 रुपया के पुरस्कार दिले बानी, हार्दिक अभिनंदन बन जयकार करब जा। भारत माँ के सेवा कर रहल बानी सब है, तो भारत माता से निहोरा करब जा कि हे माई ऐसा ऐसा लाल के बना के रखो जो हमनी के देश के सुरक्षा हमेशा करत। अरे दे हरी पकड़ के अरे मैं हरी रोवे बाह पकड़ के भाई हे भाई बाह पकड़ के भाई। अरे तभी चयन नैया मैं माई हरे के तो हरा संग